एगो लइका से फंस गइली राती में जवन आइल रहे बाराती में। एगो लइका से फंस गइल राती में जवन आइल रहे उ बाराती में। जी हाँ दोस्तों, प्रमोद प्रेमी के गाना आइल बा त्रिमूर्ति म्यूजिक से। मतलब कि भैया लगन के गाना है, एकदम बहुत अच्छा गाना है, शादी का मैटर है। प्रमोद प्रेमी एकदम आइल बारे, एकदम टुकुर टुकुर देखा तारे एकदम, और पान मसाला खाता रे, और मीठी मीठी बात पे लड़की के एकदम लाइन मारा तारे जयमाला पे, और लड़की पट जाती है। और पट जाती है तो कहती है एगो लड़का तो आयल रहे बाराती में, और लाइन मतलब कि फंस गए। मतलब बहुत अच्छा मैटर है गाना के, एकदम जाके सुनी एकदम। और गनवा लिखले बारे रवि यादव, बहुत अच्छा गाना है। और एक में कहल गईल बा जे लड़की हिया एकदम, जे प्रमोद प्रेमी एकदम दोनों में एकदम फूल फेंका फेंकी, वो बताया एकदम बहुत अच्छा मैटर है। और दूसरी बात ये है कब वो दोनों के प्यार हो जाला जे मलबा में पते नहीं के चलेला। और जे प्रमोद प्रेमी अपना दोस्तबा यारबा से कहता है देख मत देख फूल की कितना मस्त बिया, कितना अच्छा बिया। और कुछ देरी बाद भैया एकदम जब पूरी खिलाए के समय आवेला तो जे राइटर बाड़े और प्रमोद प्रेमी बाड़े दोनों एकदम किस कर लेवेला। गनवा में कहे गईल बा कि जब पूरी खिलावे के बारी आवेला दोनों मिलके किस कर लेवेले लड़की के। मतलब कि भैया एकदम बहुत अच्छा गाना है। जौन लड़का आयल रहे बाराती में, मतलब कि भैया एकदम जाके सुनी त्रिमूर्ति म्यूजिक से। और हमरो प्यार दुलार दी। जय हिंद।